हेलो दोस्तों, कैसे हैं आप सभी? आशा है आप सब ठीक होंगे। बहुत दिन हो गए ब्लॉग बनाए हुए, तो आज हम फिर से एक बार भैराराम जी बेनीवाल से ज्ञान चर्चा की बातें करेंगे। तो इस वीडियो को एंड तक ज़रूर देखना। आज इस वीडियो में वो माता पिता, गुरु के बारे में बताएंगे कि उनसे शिक्षा लेनी, ग्रहण करनी चाहिए, उनका सम्मान करना चाहिए और बारिश का क्या मौसम रहेगा इस साल, इसके बारे में बताएंगे। तो इस वीडियो को एंड तक जरूर देखना। वीडियो पसंद आए तो वीडियो को लाइक करना। कह्यो है के 16 कोसां री बिजली, उणसूं कोई संदेश, आशा तृष्णा जद मिटे, आंगण बरसे मेष। 100 कोस माथे बिजली खिमे के बा बठे बिजली खिमे तो बिणूं कोई संदेश है। आशा तृष्णा जद मिटे, आंगण बरसे मेष। कह्यो है, मेह गाजे धरती भीजे, पत्थर रो कोई भीजे। मेह बरसे, इंद्र गाजे, मेह बरसे धरती भीजे। धरती भीजे, बिजलियों घर घाले, हेली मारी है, धरती भीजे। अन पत्थर पड़ियो है, उणरो कोई भीजे, तो मूर्ख रो कोई कीजे। मूर्ख आदमी है, वो पत्थर जैड़ो है। तो बरसात इंद्र भगवान खुशी वे गाजे, जणा आ धरती माँ है जकी भीजे, धरती आसमान रो जोड़ो है, तो धरती माँ री बरसात री मांग हुई, जिण जगह बरसात ने पहुंचणो पड़ी। जणा कह्यो है के इंद्र गाजे, मेहा बरसे, धरती भीजे, भाई पत्थर रो कोई भीजे, मूर्ख रो कोई कीजे। मूर्ख पत्थर जैड़ो है, पत्थर माथे पाणी पड़ता ही नीचो जाए, बिणो कोई भीजे। तो मूर्ख आदमी पत्थर जैड़ो है, ज्ञान कितो ही दो, वो पत्थर भीजे, बिण माथे बेवे, तो मूर्ख आदमी रे ज्ञान लागे, कदी नी लाग्या करे। आ बात केवड़ी है। तो ज्ञानी पुरुष हुई, बिने कोई ज्ञान चर्चा री बात करी, जद वो थोड़ो ज्ञान में ध्यान राखे भाई अठे अपर की पल्ले पड़े, मानखो जमारो बार बार कोनी। अर मूर्खता ही हुई, वो नाडी भरियोड़ी वे पाणी हूँ, बिण मां पाडो है जो पाणी में बड़ी जणा वो गिदोळ दे, खुद पिए न कोई दूजे ने पीवण दे। तो मूर्ख आदमी एक ज्ञान चर्चा री बात हुई, बठे हुनी कथ छेड़ दे, जको बीरे तो पल्ले पड़नी है कोनी, क्यों बिणो कर्म ही माठो है, दूजे ने हुण भड़को दे ने। ए बात केवड़ी है। तो भाई जणो कह्यो है के भाई 16 कोसां री बिजली, उणसूं कोई सनेस, आशा तृष्णा जद मिटे, आंगण बरसे मेष। एक भंवरो है, वो पीळो भंवरो है, वो एक लट ने पकड़न लाया करे, वो खुद बच्चो दिया को करे। वो एड़ी लट ने लाई बीरे थोड़ी चांस घाली, तो बा लट है जकी एकदम गूंठली हो जाई, तो बिण वो लावे ही कोनी। जकी लट है, बा थोड़ो मुंडो लगावता ही मुंडो ऊंचो करन लारो पूंछड़ी तणी हून बा उजियाई बिण पकड़ लियाई, बा लट पढ़ाई उड़ी, पढ़ाई कर ले। बीरे लान एक भंवरो माटी घाले, बिण माटी रे मां बिण लट ने बेणावे ने ऊपर भंव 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 हैंग दिन भंव भंव करे, आप रे जैड़ो कलर कर दे ने आप रे जैड़ो जैड़ो बिण भंवरो बणा दे। तो कह्यो है कि गुरु री शिक्षा में माता पिता पहलो गुरु है, दूजो गुरु कह्यो है, पहलो निवण धरती माता ने, दूजो निवण मात पिता ने, तीजो निवण है गुरु ने। भाई विद्या गुरु है, पछे कान गुरु है, तो ए आणो सुधार हुया करे कि भाई सत्संग में जा नी सुधरे है, ज्यूं बा भंवराळ दिया पढ़ाई ले ही, वो जीव है, पूर्वले रो कोई भगत, वो ही पढ़ाई ले सके, वो भगवान रो नाम ले सके, वो भगवान री भक्ति कठे ही वे जठे हुण सके। हुतो ही कठे ही रेडियो में आवाज तो भी ज्ञान बठ जाए के आज भगवान हरि कीर्तन वे। एड़ी संत महात्मा रे केवड़ी है कि भाई मानखो बार बार कोनी है। अरे भाई चेतन चालो रे, किण टेम रो ही ओ हंसो है, इने काल खा ज्याला रे। कोई पतियारो कोनी है, अठे कोई अमर पट्टो कोनी है कि अठे ही रहणो है। के भाई कोई एक राजा हा जको ऊबा हा जणा, आगे कोई हाली मुस्ती ऊबा हा, जो साधु आयो, कह्यो, अरे भैया, के ये सराय किसकी है? तो वे बोलिया, दिमाग खराब है कोई क्या? तो भाई राजा री पोळ है के? अरे वो के पोळ का सराय है के? तो वो राजा ने हेलो करियो के एक एड़ो जोगी आयो है, तो के सराय किसकी किसकी करे। तो भाई राजा आया, बूझियो रे, कुण है भाई तू? ये पोळ है, सराय सराय कैसे कर रहा है? तो वो बोलियो के आ कुण बिणाई पोळ? के म्हारे दादाजी बिणाई। दादोजी कठे? के भगवान रे घरे। थारे पिताजी कठे? के भगवान रे घरे। तो दादाजी बिणाई बे आ सराय छोड़ गया न भगवान रे घरे गया, न पिताजी इण सराय में रह गया, भगवान रे घरे गया, तो थारे ही अमर पट्टो कोनी, आ सराय है, इणमें अगलो तो सराय में मुसाफरी रेल में उतर जावे, न रे आगे बैठो और वो रेल में चढ़ जावे। तो कई चढ़गा, अन कई उतर गया। सखी ए इण आंगणिये कई नर खेल सिधाया, कई नर खेलण आवसी, कई नर खेल खेल सिधा गया। अज कई इण आंगणियो नाम इण संसार रो गणियो है। सखी इण आंगणिये कई नर खेलण आया, कई खेल सिधाया, कई खेलण आवसी। कई मानखो तो खेल खेल पाछो सिधा गयो। कई खेलण आया है, कई भळे खेलण आई। तो भई आ तो ये सराय है, एड़ी संत महात्मा कही है।